बा जब बेटा पतो घर से निकाल देवेला वही के आदमी ना रहेला वो समय में लोग छाती पीटेला कि जा हो करम कोई नहीं कहता कि छोरे करम कैसन करम कोई नहीं कि 4 गो बेटा जन्मौनी एको गो से सुख ना पौनी। राजा दशरथ के 4 गो बेटा रहे सुख बा राजा दशरथ के 4 गो बेटा भइल एको गो से सुख ना भइल तो वे बातनी झूठ करम कैसन करम कइनी कि 4 गो बेटा जन्मौनी एको गो से सुख ना पौनी। आ जोरे करम कैसन करम कइनी कि बेटा हमर पाटा में रहता हम मड़ई में जोरे करम कैसन करम कइनी कि बेटा हमर पाटा में रहता हम मड़ई में गुजर करता। आ जोरे करम कैसन करम कइनी कि बेटा हमर कतरनी खाता हम सारो ला कर सकता एकरे के कहता परसले आदर के पूरा भैया सब गाली गइले हो भागा जी यानी कि रिया जी के बबुआ के तरफ से 51 रुपया का पुरस्कार आयल बा। हम अपना बाबा से गुहार लगावत तनी कि हे भोले बाबा हमारा भोला गुरु भैया पर सदा सहाय बरसावत रही और उनका पर दया कृपा बरसावत रही। कैसे बड़ा सुंदर भाव बा।